अस्सलामु अलैकुम या अली मदद माया महर फ़कीर। अज सुबह जाम शेरे खां निकतासीं घुमंदा फिरंदा हिन वक़्तु दादा भाई सीमेंट फैक्ट्री वटि बीठा आहियूं, जिते ही साम्हूं अव्हां खे माशा अल्लाह ला महदूद अलम पाक नज़र अचनि पिया। हीउ रस्तो हैदराबाद खां अचे पियो ऐं कराची वञे पियो। परे तरफ़ खां गाॾियूं कराची खां हैदराबाद वञनि पियूं। काल्ह गड़ियासे खां निकितुसि, राति जाम शहर में रहियुसि। अॼु तारीख़ 15/1/2025 अरबा जो ॾींहुं आहे। दिलि चवंदी आहे त मुख़्तलिफ़ इलाइक़नि ते यादगिरीअ लाइ वुडिया भरिजनि, उन करे पोइ वुडिया भरींदो आहियां। हिते वरी चांहि बि पीतमि। मां अक्सर करे साधन ग़रीबनि होटलनि नंढनि होटलनि ते चांहि पीअंदो आहियां, वॾनि होटलनि खां परहेज़ कंदो आहियां। हे मुंहिंजी गाॾी आहे, हीअ ॾिसो VIP गाॾी, मशहूरु महर फ़कीर जी गाॾी। ॿियो ख़ैरु लॻो पियो आहे? ख़ुशि लॻा पिया आहियो? हाल आहे, ख़ैरु कंदो, ख़ुशि हूंदो। सो मोकिलाणी न आहे। अस्सलामु अलैकुम या अली मदद महर फ़कीर दादा भाई सीमेंट फैक्ट्री। ख़ुदा हाफ़िज़। दिल दुआ में यादि कजो, सलामत रहो। आई लव यू। हिकु चुनीअ जो सुवालु आहे। ख़ुदा हाफ़िज़।